येशुको रूप परिवर्तन डी उनी येशु एतोको सुमका लाबोन पाली पत्रुस याकुबगा यहुन्नाकाय उस्ते नामा हेनुनो तोबाङ दी गोरे जेखा वारा चुरिते प्रार्थना नोङसा यायुङन नन येशु प्रार्थना नोङुले नाहुथ्यो तोको अनुहार उनी वनिङ चम्किलो थाहान त्याङ तोको मिङ ज्योति वनिङ उबो थाहान तोङी लिबी तोङा मोसाङा एलिया अगमबक्ता चिखेचिन का मिपाली तो घटना थासा भुन्दा सयो बर्खा हाबी मोयुङ दुथ्यो तो बाङे येशु नामा तोको सिसाको बारेङा बात नोयुङ नो नन छिट्टै नै यरुसलेमगा थासा वाला थियो नन मोसाङा एलिया येशु नामा बात मारायुङले नायुङ थियो पत्रुसे येशुकाइङा हुनो निकाइकाङा होसा आप्रा थादु निये सुमगोरे होसा थाइपाली बनाएको दिगोरे नाङको लागि दिगोरे मोसाको लागि त्याङ दिगोरे एलियाको लागि तो बेरेङ उस्ते हारा गाहुले नाहुदु तो पत्रुसकाइ था मानिथ्यो नन पत्रुस चिज्याङ थियो दिगोरे आथाङ धुम्मा नाभासा युताले तो बाङकाइ खोहुनो त्याङ धुम्माङी परमेश्वरको सारे इन्याङ गाहुनो कागाईको चा थादु काकाइ गए माया नोङुन्दु गाईका नामा ताङ्गादु काको बाद नासैनो तो सुमका लाबोन पाली आरियोङान त्याङ भुइङा गोरेयोङान नन येशु एतो बाङकाइ थिहुनो त्याङ गाहुनो मारिने श्रेने त्याङ तो बाङे धाबासा काबासा योयोङनो तोङा केवल येशु मत्तै होदु थियो येशुङा तो सुमका लाबोन पाली फेरि वाराङी नबी योयोङान त्याङ येशु एतो बाङकाइङा हुनो काङा थादु घटनाको बारेङा नालेङ सुक्काइ वै हारा वै माङानो गाई छिट्टै नै सिङादु त्याङ तोङी लिबी फिरि जीवित थाङादु तोङी लिबी निङे मिपालिकाइ गासा थाङ्नुदु बाइबलको कथा मती 17:19 मर्कुस 9:28 लुका 9:28-36